के बाद स्वागत हे आप मन के। अउ लगातार आप मन ला पंचायत चुनाव के खबर के अपडेट कराते हन। अलग-अलग जिला ले अलग-अलग हमर संवाददाता मन आप मन ला पूरा जो चुनाव के माहौल हे, ओला पूरा बतावत हे। लगभग 30% अभी चुनाव हो चुके हे। पूरा जिला मन म, हर जिला के बात करी तो, एती अभी बालोद म बात करे हन, त उहाँ 30% बताइस हे। अउ उहें बेमेतरा जिला के बात करे हन, हमर से उमेश जायसवाल जी जुड़े रहिस हे, त ओहू बतात रहिस हे कि लगभग 30 से 35% चुनाव हो गए हे। अउ लगातार हमन अपडेट करातेच रहिबो हर जगह ले, हर जिला ले आप मन ला। जैसे कि आप मन ला पता ही हे कि त्रिस्तरीय पंचायत चुनाव के प्रथम चरण के चुनाव आज जारी हवय। अउ बात करबो कवर्धा जिला के, त जिला के दू ब्लॉक म वोटिंग जारी हवय अउ 201 पंचायत चुनाव चलत हे। बिहनिया ले ही मतदाता मन मतदान केंद्र के बाहिर म लाइन लगे हवय। अउ उहें जो अधिकारी मन हे निर्वाचन के, ओहू मन लगातार वोटिंग जल्दी से जल्दी कराए के प्रयास म हे। बिहनिया ले ही उहू मन ह बिल्कुल दमखम ले पहुंच गे हे। लगातार छत्तीसगढ़ म नगरीय निकाय चुनाव के बाद अब पंचायत चुनाव के जोर चलत हे। वही तारतम्य म आज पहला चरण के चुनाव संपन्न कराए जावत हे। लगातार हर क्षेत्र के गांव के लोगन मन ह बढ़ चढ़ के अपन मत के प्रयोग करत हे। पुरुष मन के बात करी त पुरुष मन के साथे साथ महिला मन के ज़्यादा ताकत देखे ल मिलत हे। महिला मन जोर शोर से बिल्कुल मतदान केंद्र म लाइन लग के अपन वोट के महत्व ला बतात हे। यहाँ तक कि बुजुर्ग मन भी बिल्कुल बिहनिया ले ही पहुँचत हे वोट डारे बर। त चला अब बात करबो कवर्धा के। त कवर्धा ले हमर सहयोगी हमर से जुड़त हे तिलेश सेन जी, जानबो कतका प्रतिशत अभी मतदान होए हे उहाँ ला। तिलेश सेन जी, बिहनिया ले ही देखत हन हमन लोगन मन लगातार मतदान करे बर लाइन म खड़े हुए हे। अगर बात करबो कवर्धा के, तो कतेक प्रतिशत मतदान हो चुके हे उहाँ ला, तिलेश सेन जी? जी नीरज जी, बिहनिया ले जैसे ही मतदान प्रारंभ होइस हे, तो यहाँ भारी संख्या में ग्रामीण मन हो चुके हैं और लाइन में लगे हुए अभी भी दिखत हमर पोलिंग बूथ पर पीछू साइड, लोगन के भीड़ सुबह से बने हुए हैं और लगभग 40% जेन वोटिंग है वो अभी तक संपन्न हो चुकी है। जी, तिलेश सेन जी, बात करबो प्रतिशत के, तो लगभग कतेक प्रतिशत अभी अउ बाकी हवय, अउ लोगन म का उत्साह देखे ल मिलत हे, अउ का लगत हे, कतेक बजे तक ये चुनाव ह निपट जाही उहाँ के? जी, नीरज जी, वैसे तो समय 3 बजे तक के दिए गए हैं। 3 बजे तक जे व्यक्ति यहाँ आ जाही, लाइन में लग जाही, मतलब टोकन दिए जाही, तो वो शाम तक वैसे चलही। जितना भी आदमी लाइन में लगा, अपन मताधिकार के प्रयोग करे के पूरा दिया जाही समय ओमन ला। लेकिन जेन समय है 7 बजे से लेकर 3 बजे तक ओमन ला अपन मताधिकार के प्रयोग करना है। और लोगन में खासा उत्साह है, सुबह से ही बहुत, काबर कि अपन स्थानीय जेन सरकार है, सरपंच है, पंच है, एकर चुनाव ओमन ला करना रहिथे, ओकर मन में बहुत ज्यादा उत्साह है लोगन के मन में। तिलेश सेन जी, अगर सुरक्षा के बात करे जाए तो कौन तरह के प्रशासन ह सुरक्षा व्यवस्था इंतजाम करे हे उहाँ बर चुनाव संपन्न कराए ला? प्रशासन के द्वारा पुलिस की व्यवस्था करे गए, एक एक गार्ड या पुलिस वहाँ पर बिठाए गए हैं प्रशासन के व्यवस्था, सुरक्षा के दृष्टि से। और ऐसा कोनो प्रकार के अनहोनी नहीं होए है और शांतिपूर्ण ढंग से चुनाव है वो निपट। जी, तिलेश सेन जी, अगर बात करी गांव वाला मन के, तो जो अधिकारी आए हे चुनाव संपन्न कराए ला, अउ गांव वाला मन के कौन तरह के तालमेल देखे ला मिलत हे? का कुछ विवाद की स्थिति अइसना तो नहीं बनत हे ना ओती? जी नीरज जी, अभी तक तो ऐसे कोई विवाद की स्थिति नहीं है। पीठासीन अधिकारी बैठे हुए हैं यहाँ पर, सुरक्षा की दृष्टि से पुलिस भी यहाँ लगे हुए हैं, तो ऐसा विवाद की स्थिति कोनो भी पोलिंग बूथ से अभी तक नजर नहीं आए या सुनाई नहीं पड़े। ठीक है तिलेश सेन जी, फिर अपडेट जाने बर आप मन से जुड़े जाही। अभी अतना जानकारी दी है, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के। त ए रिहिसे कवर्धा के हाल। वोटिंग जारी हवय। लोगन बिल्कुल दमखम ले जो मतदान दल हे, उंखर से संपर्क करके बिल्कुल लगातार चुनाव म वोट डारे बर लगे हुए हे, कतार म लगे हुए हे। बात करबो सियान मन के, सियान मन तो बहुते ज्यादा संख्या म दिखत हे, खासकर महिला मन घलोक ह वो अपन वोट के जो मत के महत्व हे, ओला देखावत हे। अउ लगातार आप मन ला अपडेट करातेच रहिबो। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।